पुंडलिका वरदे हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम। पंढरीनाथ भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। परम पूज्य बाल योगी योगानंद महाराज की जय। तो आजेर कार्यक्रमेर निमित्त मामाच हेगे जेन 29 वर्ष पुरे वेगे। पूर्ण वेगे। आणि म्हणून राहू कार्य पुण्य स्मरणेरो घडाते लियावचा असे महान विद्वान। हा। छो बेटा, वाह। एक बेटीरो परिवार आजी वो बापेर आठवण करताणीन। हा। आणि जत वो आत्मा विह। वाह, वाह। वते ताणू ही नामदानेरो, अन्नदानेरो जे उनुर बेटा दान कररे छ, वते ताणू पवित्र परमात्मा पुचत करणू। हावनी। वरे सारू भगवानेन विनंती, प्रार्थना छ। आणि भजनेन बेठे जको भाविक भक्त मंडळ, तांडे माई डाय साणे, से विद्वान छात मग घणी म्हणा आयो। वाह। आता विद्वानच छ। विद्वानच महाराज। हो। हावनी। भजनेन जर बेसगे तो चित्त उनुरो काही वेगळोच रच। हावनी। तो ठीक है, हमारे महाराजेर काहीतरी तळमळ व्हेती ती। वाह। काही के हो? गंगारो पेट कुण फोडो? हो। गंगार बेटार नाम काई थानु काय प्रश्न र? हा? गंगार पेट कुण फोडो कस? कुण फोडो छ काई? हा। असो प्रश्नच काय? असो, असो। मग लागो बेटा कुण छ काय और हानु काई के काय मगो? तो असे प्रश्नेर काही अडचण रेनी, परंतु अन पच वेळ चल जावछ, लम जावछ। गंगारो जर मूळ जर देखेन लगे तो मसद दुरेतीच तो वी विचार मांडे, पण काही वेळ समय रछ। तो भजनेर माध्यमेर माहिती आत्मान भगवानेर चरणी प्रार्थना करेर छ जत विय वत। हा। वरे तण हाई किदे जको दान पुचत करणू। वाह, वाह, वाह। भगवानेन विनंती करन, आंगेर कार्यक्रमेन सुरुवात छ करन। राम कृष्ण बोलो, माता भूले बाबूलो, राम। वाह, वाह, वाह। कृष्ण बोलो, माता भूले बाबूलो। राम कृष्ण बोलो, माता भूले बाबूलो, राम कृष्ण बोलो, माता भूले बाबूलो। राम कृष्ण बोलो, माता भूले बाबूलो, राम। सेती मीठो बोलो। चार जणेरो जीवन सेती मीठो बोलो। चार वा, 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 वा। जणेरो जीवन सेती मीठो बोलो। सतसंगेर हाते तप ज्ञान लेलो सत। वा, वा, वा। ए संगेरी हाते तप ज्ञान लेलो। सतसंगेरी हाते तप ज्ञान लेलो। सतसंगेरी हाते तप ज्ञान लेलो। गुरुदेवेरा पगेर धुळा कपाळी लेलो गुरु। वा, वा, वा। ए देवेरा पगेर धुळा कपाळी लेलो। गुरु देवेरे पगेर धुळा कपाळी लेलो। गुरु वा, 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 वा। देवेरे पगेर धुळा कपाळी लेलो। राजू गायो रे भजन, भजनेमा बोलो राजू। वा, वा, वा। ए गायो रे भजन, भजनेमा बोलो। राजू गायो रे भजन, भजनेमा बोलो। राजू गायो रे भजन, भजनेमा लेलो। आसो मनख्यारो जीवन छ। हा। भगवानेर नामेर सतत हमेन आठवण र, असे सद्गुरुन विनंती करणू। भगवानेन प्रार्थना करणू, हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा। हो, हाव। भगवानेर विसर न पड। मनख्या सरीको जन्म हाव। दुसरो छेनी महाराज। वा, वा, वा। श्रेष्ठ मनख्यारो जन्म छ। हाव। पण ई मनख्यारो जन्म येताणी जर आपण आड मार्गेन जर लजाते विया। वा। पण काई कामी छ महाराज? काई कामी छेनी। कामी छेनी। आहा। हो। घणो सोने सरीको जीवन छ। हाव। एक जागवण के लाग। वा। जाग मुसाफिर जागरो जातो ना। नाम हरिरो लेलो जातो ना। वा, वा। आपण तयारीन लागलो छा। जाग मुसाफिर जागरो जातो ना। नाम हरिरो लेलो जातो ना। आपण तयारीन लागलो छा। ए, जाग मुसाफिर जागरो जातो ना। ए, आपण तयारीन लागलो जातो ना। आपण तयारीन लागलो छा। जाग मुसाफिर, जागणो छ तोन। हा। हो। नाम हरिरो लेणो छ तोन। छोड पसारो जाणो छ। जाणो छ। से छोड जा, चलेगे मामा। 29 वर्ष वेगे। आपणे माईती चलेगे। हा। अब लाखो खर्च करे दर, अब पुन्हा बाप मळेनी। हा, मळेनी। पण जीवते छ वत्ताणू महाराज। हाव नी। याडी बापेर सेवा कर लेणू, आनंद ले लेणू। वाह। हो। करण महाराज। हाव। जागा सारू महाराज, हाई मनख्यारो जन्म छ करण। अच्छा। ए, आव जाए तोरा पर भुरो बलारो। वाह, वाह। ओरे विचार न सभा झाले हो। बोल, बोल। अरे आपण तयारीन लागलो छा। जाग मुसाफिर जागरो जातो ना। ए नाम हरिरो लेलो जातो ना। छोड पसारो जाणो छा। तुझी मुसाफिर चार तलेरो। मत कर गरव ये जलमेरो। बोल, बोल। ई तो उसना हो तो देरो छा। जाग मुसाफिर जागरो जातो ना। नाम हरिरो लेलो जातो ना। वाह, वाह। छोड पसारो जाणो छा। आव जाए तोन काळेरो बलाणो। वाह। जना भगवानेर बलाणो आवगो, वो दन आपण जाणू छ। हो। वाह, बाकी आपण हानू पामण जर जारी वे, पण सण त्योहार देखाछा। हाव नी। काई वार देखाछा। वाह, वाह, वाह। हो। जर काई आडी अडचण विये, आपण पामण जार रहित करदाछा। हाव नी। पण जन भगवानेरो बलाणो आवगो। हा। वत पछ सणरो, त्योहाररो, वाह। तार वाह्यारो, काई कार्यारो। काई रो। जन बलाय जना जाणू लागच। जाणू, जाणू। कारण? हा। हो। आपण निमतेन छा। वाह, वाह, वाह। हो। सारी पर स्वाधीन छ महाराज। हा। हो। आपण देखा भजनेरे माई। हो। मान सन्मान कुण किदे आपण? हा नी। हो। दुसरच। हा। मान सन्मान मामा आपण दुसरच करच। वाह, वाह, वाह। हो। आपण जे धन कमावछा, हा। ई धन सुद्धा आपण दुसरे सारू, आपण सारू छ काई? हा, हा, छे। हा। अभी आवडा जे वैभव छ ई। हा, वाह। सारी दुसरे सारू। वाह। आपणेन जिस टाइमेन आपणेन लेजाव छ, हाव। जायरे बादे माई, वाह। वो सुद्धा दुसरच छ। हाव। लेजावाळ बी दुसरच। दुसरच छ। जर मुळेम जर देखे जन्म दच जन, हा। जन्म देवाळ बी आपणेन, वाह। दुसरच छ। आंघोळी करावाळ बी दुसरच छ। पण मन कोतम आपणे सारू छ काई? शेवट शेवट आपणेन सोतान आग लगावाळ सुद्धा दुसरच छ। हा। जमोच का आपण सोतान काई? वाह। भारी आछो येतो तो। हाव। हनु केवाळ बी सुद्धा काही छेनी आपणे। हाव। आपणो मान बढ़ाणो सुद्धा आपणे हातेर माई छेनी महाराज। वाह, वाह, वाह। ई सुद्धा पर स्वाधीन छ। हो। हमार ढेर घडी घडी जीव तुटच। हाव नी। अणु भजनेन। पण बलाणो तमार हातेम। वाह, वाह, वाह। छ क छेनी? हाव नी। हो, करण जाग जायच्या मनक्या करण। वाह, वाह। जाग मुसाफिरा। नाम हरिरो ले। ए संसार खिलो नाही रमतीरो खेळ। वाह भाई। रमतू रमतू मत लागे जवेळा। बोल, बोल। आये ले जाये वाळो रा एक राम छ। जाग मुसाफिर जाग जातोना। नाम हरिरो ले जातोना। वाह, वाह। छोड पसारो जाळो। ए, याद करे पतोन ध्यान रे जाए। वाह, वाह। रे घेतन तार कामी लाग जाए। बोल, बोल। अरे हसते हसते चले जाळो छ। जाग मुसाफिर जाग जातोना। वाह, वाह, वाह। नाम हरिरो ले जातोना। छोड पसारो जाळो। गर्व गुमान छोड दरे हेरो। बोल, बोल। राजू केरो रातो न मन जाएरो। वाह, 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 वाह। जातू जातू नाम लेरो छ। जाग मुसाफिर जाग रो जातोना। नाम हरिरो लेरो जातोना। छोड पसारो जाळो। आसो महाराज हाई संसार। वाह। हो, दुखेरो छ महाराज। हाव नी। संसार दुखेरो छ। संसार दुःखमूळ चौकडे विंगळ। हा। विश्रांती नाही कोठे। वाह, वाह, वाह। रात्रंदिवस तळमळ। हाव नी। ई संसार बी महाराज, जेन जमगो महाराज वरो संसार छ। जेन जमगो वरो संसार छ। आणि जेन जमो कोनी। हा, वा। हाव, आटपगो समझे रो महाराज। हाव, चलेगो। कळी चाहे मनक्या। वाह। अब आपणेन कळे सारू हाई साधू संत बडे आछो सुंदर मार्ग वतागे। वाह, वाह, वाह। पण आपणेन कळे नी भाऊ। कळे नी। करण? हा, आत्तम मारुती चव्हाण इंदूर सामती 21 रुपया, दासराव नाथा राठोड इंदूर सामती 21 रुपया, डॉक्टर पुन्हा चव्हाण इंदूर सामती 11 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज, हा। सुखी रखाड आणि महाराज वरे सारू, हा। जेन संसार कळगो, वाह। हो, वरो संसार महाराज आज सोने सरीको छ। छ, छ। हो, नतर वार शेक महाराज, हा। पानोदान करनाके। हाव नी। हो, म तमारे आता लार भजन बोलताणी गयो। व्यसनेर अधीन मनख्यारो जीवन न जाणू। हो, न जाणू। व्यसनेती बचन रही चाय। हाव नी। हो। आणि व्यसनेरे माई, हा। कतरीक हानी वछ महाराज। हो, तमेन हमेन मालम छ। वाह। हा? कोनी काई? ताकतेर वस्तू छ। ताकतेर छ क छेनी। पण महाराज, संसार छ करताणी केलाग, जेन जमगो वोरो संसार छ रे। हा। जेन जमो कोनी वोरो बेकार छ रे। जमगो वोरो संसार छ रे, जेन जमो कोनी वोरो बेकार छ रे। जमगो वोरो संसार छ रे, जेन जमो कोनी वोरो बेकार छ रे। ए, जेन जमगो वोरो संसार छ रे, जेन जमो कोनी वोरो बेकार छ रे। जमगो वोरो संसार छ रे, जेन जमो कोनी वोरो बेकार छ रे। अरे माई वळताणी लाये एक बोडी। बाबा। सासू ससुर सदोदित कर याडी याडी। बोल, बोल। बेटा खेते माई उलटो वखर छ रे, जेन जमो कोनी वोरो बेकार छ रे। वोरो संसार छ रे, जेन जमो कोनी वोरो बेकार छ रे। जेन जमगो वोरो संसार छ। जेरो जमो कोनी वोरो बेकार छ र। घरे माई वळताणी लाये एक बोडी। हा। अन सासू ससर सदोनीत कर आडी आडी। हाव नी। सासू ससर जर बोडीन बोले महाराज। वा, वा। तो छोरान रिस आवच। हाव नी। हा, आपण ढेर काच आपण छोरा बोले नी। हा। आपणो बाळू बोले। बोले नी। हाव नी। हा। याडी बापेर ऊपर एक शब्द बी जाई नी। जाय नी। याडी बापेर ऊपर सदेर शब्द रुच जाय नी। हाव नी। पण खेतेर माई उलटो वखर हाकाले शिवाय रे नी। रे नी, रे। मालम छ? वा। घर चलाय सारू सुद्धा ज्ञान लागच भेन। वा, वा, वा। हव। घर चलाय सारू सुद्धा। जर आपणेन आपणे पर्या बेटा बोडी प्रेम करी चाय, तो काई करणू? मामा। हा। बोडीन जीव लगायरो, बेटान कोनी। वाह। देखो, मै बी दी बोडी वाळो मनक्या। हाव नी। बोडीन जीव लगायरो बेटान। हा। अन जर तम बोडीन जर बोले, बेटा हुड्यांग, बेटा तमेन बोले नी। हाव। पण खेतेम जान वसन काढे नी। हा, हा। हो। बळे तो कसे? वाह। लागे दंगार से। हाव। का जना उजेला ताई किती नी? हाव नी। हा, कान मंत्र दच, कान मंत्र। मंत्र दच, दच। हा। हाव। एक संसार चलार एक व्यक्ती छ महाराज। कारण वा, वा। जेन जमगो वोरो संसार छ रे, जेन जमो कोनी वोरो बेकार छ रे। जमगो वोरो संसार छ रे, जेन जमो कोनी वोरो बेकार छ रे। आगे तो काळ छेनी, बोडीन मता बोलो। सांभळेनी कोई अब सांभळा ना लेलो। बोल, बोल। बोल, बोले माई अब हेरा फेर छ रे, जेन जमो कोनी वोरो बेकार छ रे। संसार छ रे, जेन जमो कोनी वोरो बेकार छ रे। ए, बोडीन तो सासू बोल चाल याडी याडी। बोल, बोल। ठीक ताळ रांध के ते लाग दिनी खोडी। वा रे भाई बोल। कडू करेलाम सासऱ्यान तेल छ रे। जेन जमो कोनी वोरो बेकार छ रे। संसार छ रे, जेन जमो कोनी वोरो बेकार छ रे। मामा, हा। तमारो काळ वेगळो र। हाव नी। तमारो वेगळो, हमार वेगळो। वेगळो र। हाव। हा। आंगेरो तो काळ छेनी, बोडीन मत बोलो। वा, वा, वा। ओन केरो बेटो। हो। निकळे ददन। निकळे। हो, काई गडबड छेनी। हा, हा। मांगार सळगा ना कुछ। हाव नी। मामा, काळ असो आवगो। हाव। आंगेरो तो काळ छेनी, बोडीन मत बोलो। वा, वा, वा। सांभळेनी कोई आब सांभळन लेलो। हाव। बोल बोले माई हेर फेर छ। वा रे वा। बोल बोलेर माई। हाव नी। हनुच छनी मामा? हनुच, हनुच। महाराज, आज एक काळेर गरज छ। हा। हो। नी तो महाराज, वा। अतराच नव। हा। बोडीन तो महाराज, सासू बोली ही। काई केली सासू बोली? हाव नी। हो। फिकदाळ रांध के ते ओन। हा। वो माई नाक दिनी खोडी। वाह। फिकदाळ रांध के वो माई नाक दिनी खोडी। खोडी। अन करेला काई रांध के ते। हाव नी। ओम जको काई साकऱ्यान तेल घालरी। शाबास। साकऱ्यान तेल। हा। जम कोनी, वेगो कोनी, उर फाटो छे। हाव, हाव। हा। ओर सारू महाराज, भारी समाळन रेणू लागरो। हा। हा युगच वसो साब। वा। हा? कोनी काई? अब न समाळन रिया तो महाराज घणो अवघड छ।